नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज दीक्षा जायसवाल ला एक नहीं बल्कि दो दो अवार्ड मिले हे, डेब्यू के अउ बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिले हे। तो दीक्षा जी, आप मन का कहना चाहू, पहली साल एकदम कमाल धमाल मचा देव आप मन। तो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ कलाकार दीक्षा जायसवाल। बाकी ये तो है कि पहला ही साल है मोर, बाकी ये मोर बर बहुत ही लकी और बहुत ही ज्यादा अच्छा साल बीते हे, काबर कि ये नहीं है कि सिर्फ अवार्ड मिलिस तेकर सेती कहत हूँ, काबर कि उतने अच्छे डायरेक्टर प्रोड्यूसर संग काम करे मिलिस हे, इतना अच्छा टीम से मुलाकात होइस हे, इतना अच्छा अच्छा किरदार निभाए हे, लोग मन के इतना प्यार मिले हे, तो ये बात तो है कि मोर बर बहुत ही बढ़िया साल रहिस हे। बाकी बेस्ट डेब्यू और बेस्ट एक्ट्रेस के अवार्ड मिले थे, तेकर बर दर्शक मन ला भी बहुत बहुत धन्यवाद, काबर कि आप मन मोर काम ला पसंद करत हो। और यही है कि अभी तो पिक्चर बाकी है, अभी तो शुरुआत है बस, ऐसे करके। अभी 3 भी आने वाला है, मोर छइयां भुइयां 3 में भी एक और कमाल धमाल पोस्टर आ गए हे। जी। मतलब अवार्ड में आप मन देखे हो पीपल्स चॉइस, मतलब पहली बार लोगन मन वोट करिस हे, आप मन ला जिताइस हे, कैसे लगिस? मतलब एल्सा और आप मन के बीच में कांटेदार टक्कर रहिस हे। जी। तो यही है कि जो पीपल्स चॉइस अवार्ड के जो मेन फाउंडर रहिस हे ताबिर सर, ओला बहुत बहुत धन्यवाद है। और पूरा जूरी ला भी, जैसे क्रांति सर है और बहुत सारा झन जुड़े रहिन हे पूरा टीम में, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद है। काबर कि पहली बार होए कि दर्शक मन के वोट भी लिए गए है, ओकर से एक पारदर्शिता और बहुत अच्छा, एक बेहतर लोग मन के ओपिनियन हम तक पहुंच सकथे। अउ हमन जानथन कि लोग मन इतना पसंद करत हे हमर काम ला, ओ मन ला भी पहली बार ऐसे होए हे कि दर्शक मन ला भी इंक्लूड करे गए हे, तो ये बहुत ही अच्छा प्रयास है। पहला बार भी है, फिर भी इतना सक्सेसफुल गए हे पूरा, तो बहुत बहुत धन्यवाद है। बाकी ये है कांटे के टक्कर रहिस हे, बाकी ये है कि हमन अपन तरफ से पूरा मेहनत कर लेथन, हमन एक ही इंडस्ट्री के कलाकार हन, अउ छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाना चाहत हन, तो जो बेस्ट आए, बेस्ट सेकंड, ओकर से मायने नहीं रखे, बस दिल से हमन काम करथन और लोग तक अच्छा काम पहुंचाए के कोशिश करथन। बिल्कुल संगवारी हो, दिल से काम करथो और आप मन तभे आप मन दिल से दीक्षा जी ला वोट करे हो। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन नवा नवा वीडियो के संग, तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।